A23. A23. सौम्य मंदिरात तुझ्या अर्घादेव स्वरूपकारात तुझ्या गीता गाऊन प्राणामर्पिता बली भेटून तुका वंदिता कोणी असतो का हसिता दया माया तुझी नियता बोगस माता आदर कृपा बेसवर्षिता अर्गामिस्ता सूरज विनी लिरॉय लिनोरा अर्गामिस्ता पाउल आणि कुठाम अर्गामिस्ता डोरिन फर्नांडिस देवादीन सायमन जॉन कॉर्डेरोच्या जल्मास उडास करून मी स्थिता सेलिन कॉर्डेर कुठाम देवादीन लीला यस तिमिंगलाच्या मी स्थिता ललिता यस तिमिंगलाया आज आष्ट्याच्या निवासान संजेची कॉफी फळार देवादीन मोंतू डिसोच्या जल्माच्या उडा संदर्भात सिसिलिया डिसोजन कुटुंबाच्या दिला स्वामी उपकार बावडता आणि सरेसप्रदाची विस्तार आशीर्वादां तांचेर आमी मागता बापाचे आणि पुताचे आणि पवित्रात्म्याचे नबी आमच्या सुमयाची सुख्रिस्ताची कृपा देवा समोग आणि पवित्रात्म्याचो एकवट तुमचे सोबे आसो तुमच्या सोबे आसो मंतिम्याच्या जल्माच्या फेस्ताक आम्ही मागणी करनासतना आज शिक्षकाचो दीस तसेच मदर तेरेसाचो देवान जाल्लो दीस आमी उडास करतना हांची सेवा आमच्या जिणेंत प्रेरण जावं दी आणि तांच्या खातीर आमी देवा लागीं आमी सवेळार मागया आमचे पाताक ओळखून आमी सेवा करून येतल्या खातीर आमची अस्कत काय मानून घेवन सांगात आमी म्हणया हांव पातकी सर पदवीदार देवाक आनी तुमकां भावा भयणीनो मुसोकुनी हांव सारून सांगता मनांत चिंतून तोंडान सारून वायटा दारू आनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यांत हो म्हजो अपराध हो म्हजो अपराध हो म्हजो बोवाड अपराध ह्या पासून भगवन सदांच संवकार मरये सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भावा भयणीनो म्हज्या खातीर आमच्या सरेस्परा देवा लागीं विनंती करा म्हूण प्रार्थना मागता सर पदवेदार देव आमची काकुळट करूं आनी आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावूं आमेन सोम्या
Krista kakruka, Somia kakruka, Somia kakruka. प्रार्थूया. सरेस्परा देवा बागे मोंती मायेक आम्ही आज भक्तीन बंदित आहोत. जशी ती कातवे कृपेन भरली तशी आमकां तिच्या विनवणीन दिसान दीस अधिक कृपेन भर. आमचे कुटुंबा जिवीत आपुरबायचे करूंक, मागण्या सवय उपास करूंक आणि सर शिक्षकांक गौरवान लेखूंक आणि मदर तेरेसान जेली सेवेची जिणी आमच्या कुटुंबात जियोंक आमकां फावो कर. आमच्या सुमिया तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुझे सगळे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता रसवर चलयता ससनांच्या ससनां. आमेन. San Paulon कोलेसगारां बरयला पात्रांतले वसाप. भावा भयणीनो, तोच प्रतिरूप आदृश देवाचे प्रथम जन सरसना मोदे ताचे ते सर्गींचे आनी पृथ्वीचे दिसता ती आनी दिसनांतली सरसना सिंहासना सामित्व अधिकानी प्रभुत्व देवाचे रसन सरसन जावचे पयले तो आसलो. सर्व वस्तू ताच्या मारिफात अस्तित्वांत आसा. तोच मस्तक कुडीचे म्हणजे पयस सभेचे आरंभ वा पयले फळ जिवान जाल्ल्याचे देवाची खुशी अशी जाली. ताचे ती आपणाचे सगळे संपूर्ण बिडार करूंक आसचे आनी ताच्या कुर्साच्या रक्ता मारिफा समाधान स्थापीत करूंक भूमीच्या आनी अंतराळाच्या सरसना आपणा ती राज्य करून घेवचे म्हणून. देवाचे उतर हे. देवाचे वडकार. संतोषाचे गीत गाऊन येया ताचे समोर. संतोषाची गीता गाऊन येया ताचे समोर. संतोषां सम्यम जे जे मुनी पृथ्वी उल्हासान ताची सेवा कर. संतोषाची गीता गाऊन ये ताचे समोर. संतोषाची गीता गाऊन येया ताचे समोर. सर्वेस बसदेवन जनासाया तोम सरसनार आम्ही ताची सावनासा. आम्ही तासलो ताचा गीताच्यो शेळयो. संतोषाची गीता गाऊन येया ताचे समोर. वाकासते सवे ताच्या मंदिराच्या दरवटांतल्या अर्गांगीत सवे ताच्या अंगणान पितसया. ताचो उपकार मानता ताचे नाव हसिया. संतोषाची गीता गाऊन येया ताचे समोर. आमचं सर्वेस्व कितलो बरो ताची कृपा युगा युगांतरा. ताचे विश्वासी कोण संततेची संततेक बाळता. संतोषाची गीता गाऊन
예야라체 소모 Servis porażejże, Alleluja. Servis porażejże, Alleluja. Alleluja, Alleluja. Servis porażejże, Alleluja. हांव संवसार विस्वाट वंता समी कोर्मसो पाटलाव करता ताका जिवीत विस्वाट आसतलो. Servis porażejże, Alleluja. Servis porażejże, Alleluja. Alleluja, Alleluja. Servis porażejże, Alleluja. सर्वस्व तुमचे सोफे असो तुमच्या सोवे असो लुका परमाणेची सुख्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका सौम्या. त्यावेळी फरिसेवांनी आणि शास्त्र्यांनी जेजू लागी विचारले जो आमचे शिष्य तवळ तवळ उपास करून मागणे करतात आणि फरिसेवांचे शिष्य तसेच करतात पूण तुझे शिष्य खातात आणि पियेतात कित्याक. जेजून तांकां जातली काजाराच्या वोवळ्यांक होरेत सांगता आसतना तुम्ही उपाशी घालशात वे होरेताक तांचे तावन काडून वचचे दीस येतले आणि त्या दिसांनी ते उपास करतले. उपरांत ही एक ओपारी तो तांकां सांगे लागलो कोणी मनीस पोरण्या वस्त्राक कोपो मारूंक म्हणून नवे लुगट पिंजून कुडके करिना. तशें करीत बी जाल्यार नवे लुगट तो पिंजून पाड करता शिवाय पोरण्याक नव्यासो कोपो सोमा लागना. तशेंच कोणी मनीस नवो वायन पोरण्या सामड्या शिलांनी भरिना. भरीत बी जाल्यार नव्या वायनान सामडी फुडतात. वायन पजरून वेता आणि सामडी पाड जातात. देखून नवो वायन नव्या सामड्या शिलांनी बरी जाय. तशेंच पोरनो वायन पियेल्ल्याक नव्या वायनाची रूच ना. पोरनोस बरो म्हणून तो म्हणटा. देवाचे उतर हे वगणे तुका क्रिस्ता तुलान करतना नासाक वेंग मारताव वळखून घेवचांत वाडावळ जोड घेताव. तुलान करता आसतना आमी नासाक वेंगताव आणि वळखून घेता आसतना आमी वाडावळ जोडताव. तुलान करचें म्हळ्यार कितें? तुलान करचें म्हणटा आसतना पेल्याच्या व्यक्तित्वातय आमचे व्यक्तित्व मापचें. जावंक पुरो ताची आस्त बदीक तालेंता सोबाई आचरणे सगळे हातून आमचे ते आसचे थंयसर तुलान करच्याक आमी प्रयत्न करचे वा थंयसर मापच्याक प्रयत्न करचे. वळखून घेवचें म्हळ्यार कितें? खालतेपणान आमकां जाण जावचें आणि आसा तशें स्विकार करचें. तालेंत सक्ते आणि उणेपण कितेंय आसो ते आसल्यार आमी आसा तशें आमकां स्विकार करचें जावन आसा वळखून घेवचें. तुलान करता आसतना जावचें प्रभाव कितें? हा एक मोसराक आणि हांकाराक कारण जाता आणि उणेपण बक्षाक एक वाट जाता. असमाधान आमी जोडून घेता. आमच्या नीसपण जाणा जावच्यात आमी कुर्डेपणान भरता आणि मोत ओत्ताडेक बली जाता. तेंत वळखून घेवच्याचो प्रभाव कितें? आमी समाधान जोडता, संतोष जोडता, उपकारी मनाची व्यक्ती आमी जाता. आत्मविश्वास आमचो सरता, देवाचो मोग बरवसो आमचे थंय उदेता आणि वाडावळेक आणि नव्यापणाक आमी उक्ते जाता आणि संबंध आमचो घट जाता. आयचे शुभवतींत हेच आमी पळयता. थंयसर तुलान करचें आमी पळोवंक शकता आणि जेजून तांकां समजणी दिवची आमी पळयता.
हे आम्ही 3 रितीने जाणा जावया. पहिले जावन तुळण करता आसतना देवाचे 1000 जाणा जावच्यांत कुरडे जाता. फरिजेवांनी जेजूच्या शिसांक जुवांच्या शिसा सांगता आणि फरिजेवांच्या शिसा सांगता तुलन करतात. आणि ह्या वेळार तांचो दिश्ट फकत भायल्या आचरणांनी मागण्या मात्र आसले जाल्ल्यान थंयसर जेजूस सर्गी राजसो होरे ताचे 1000 भोगच्यांत आणि ताचो अनभोग जोडच्यांत ते सुकोन पडतात. हेच आमकांय घडटा केदळ आमी तुलन करता देवान आमकां दिल्ली बेसांवां वरकुंच्यात आमी कुरडे जाता. दुसऱ्यान वास्तविकपण वळखून घेतना देवा वळख आमी वेंगता. देवा वेळाक वेंगचे म्हणटा आसतना आमची वास्तविकता म्हणटा आसतना आमी आसा तशी आमकां वळखून घेता आसतना आमी देवाच्या वेळाक वेंगता. जेजू म्हणटा उपास करूंक तशेंच फेस्तां करूंक म्हणलो तसोच म्हणलो वेळ आसा, पूण आमच्या जिवितांत देवा वेळाक आमी वेंगतना आमचे थंय वाडावळ येता. पेल्याच्या आसक्तीच्या वेळाक आमकांच बोळ करचे न्हय, कित्याक हर एका आमच्या जिविताच्या गणितांनी देव आमकां नवे लिसांव शिकयता. त्या देखून पेल्यान बगली पोरणी वाट आमच्या जिवितांत घडच्या समस्यांक धरचे न्हय, बगार देवाचेर विश्वास दवरून आमच्या मोतींत बक्षी बरी वाट समजणेन दर्या. तिसऱ्यान नवेपण वाडावळ दिता न्हय दिता पूण न्हय नाकलेपण. नव्या लुकटसो आणि नव्या वायनाच्या ओपरींत नवे आणि पोरणे बरशिल्यार म्हणटा आसतना नव्या वास्तविकतेक पोरणी वाट विसल्यार आमी सगळेच नाश करच्याक कारण जाता म्हणटा. देखून जेन्ना आमी आमकां वळखता आमकां आसा तशें स्वीकार करता आणि देवान चलोवचे कडेन कोणाकच तुलन करनासतना समकता तेन्ना त्याच ताच्या पवित्र आत्म्याक आमचे थंय बदलावन हाडूंक आमी समर्पण दिता. तर आमी तुलन करिनासतना आमकांच वळखून जियोंक जाय अशी कृपा ह्या मिसा वेळार मागया. आमेन. C51. Papa, uno dobanso, varinda coração, coram chava abraço, curtam chava abraço, o que papa, o pesaço, serves por neva, străzi răstarea, mergei tanto ca uno coase, muchacha obran que lo prendo vendido, al pico satero. हे आमचे बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानता तसलें जा म्हणून तुम्ही आता मागात. हे तुमच्या हातांतलें बलिदान आपल्या मनाक आनी मैमेक आमच्या आनी आख्या पयशा दाबाक सरेस्पर मानून घेवन. सर्गींच्या बापा, तुझ्या पुताचे आवयक मोती मेळकायच्या दिसा केरीत मान दिवंक या दिवेदी भोवतेनी संतोषान आमी एकठांय जाल्या. ह्या पासून ही देणी आमी तुका भक्तीन समर्पिता तुझ्या हातांतली परतून घेता. ताचे वरी आनी सायबीन मेळच्या विनवणेन तुझ्या दैवीक जिवान दिसान दीस अदीक आमी भरो म्हूण मागता. तुझ्या पुता जेसूचे नवी Amen. सर्वेस्पर तुमचे सोबे आसो. तुमचे सोबे आसो. आमची काळजां उबारुया. आमी ती सर्वेस्परात उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवा दिन वासुया.
वयशामी करून पावो. सर्वेस्परा पवित्र बापा, सर पदवेदार आणि ससनाच्या देवा, सर्व काळी सर्वातही जेजू ख्रिस्त आमच्या सुमिया वरवी आम्ही तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नीती आणि आमच्या फायद्यासो मोती मायेक भक्तीन आम्ही आसमान भक्तीनास उडास करताना आणि तिचे दिनवसाचे गीत गाऊन तुझे कानवळा मी वा काणता. शेकान शेक पृथ्वीचेर कितली वर विस्मिता आणि सर काळी मनशातय तुझे अपरमी दयाळाय. तू जेलान साकरणीचेर काकुळ तुवें नदर घाली. अशे सडबंदार मनशा कुळासो तुझो पूज जेजू ख्रिस्त आमचो सोमी. तिचे वरी आमकां फावो जालो. ताचे उदेशी देव तांचो दळबार संतोषान तुका वाकणता सरगार. तांच्या वाकवणेक आमचे ताळे मेळोवन आनंदान आमी तुजी स्तुती गायता. दळबाराचो सर्वेस फोटो. सरकारी संसारला तुझ्या वैभवा. ओ सर्गी तुकाच, सर्गी तुकाच सर्वेस्वराचे नामी येता ताकाच. ओ सर्गी तुकाच, बापा खरोच तू पवित्र. तू सगळ्या पवित्रपणाची झर तुझ्या पवित्रात्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हणून आम्ही मागता. जावन ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आणि रगात आपलेच कुशेन कश मरण ससुंबेच्या आधी ताणे उंडो घेतलो. तुका दिन वासून तो मोडलो. तो आपल्याचे सांग दिलो आणि म्हणे, हो तुम्ही समेस घेयात आणि खायात. हे म्हजी कूड तुमच्या पासत समर्पण. तेच परी जेवण जात असताना काल्स घेतली. तुका नव्यान दिन बसलो. ती आपल्याशी सांग दिली आणि म्हणे, तुम्ही समेस घेयात आणि अंतले पियेयात. हे म्हज्या रक्ताचे काल्स नवी आणि सासणी कराराचे रगात पातकांचे बॉक्साने मेळच्याक तुमच्या पासत आणि समेस मनशा पासत ते वारोतले. हे म्हज्या उडासा करा. Babar tasugutu pergatu yang बापा जेसूच्या मरणासो आणि पुनर्जीवनपणासो आम्ही भक्तीपणी उडास करता आणि हो जिविताचो उंडो आणि सडबणीचे काल्स तुका समर्पिता. तुझ्या मुखार येवंक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वाचता आणि जेसूची कूड आणि रगात सवतेल्या आम्हा समेस्तांक पवित्रात्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्पराक्य पृथ्वीचेर विस्तरलेल्या तुझ्या पवित्र सभेचो उगडास कर आणि लियो आमच्या भगियन बापा. भितर आमच्या गोवळी बापांनी सगळे याजकी वर्गा बराबर तिका प्रतिमोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो बरोवसो धोरण मेल्यांत त्या आमच्या भाव भयणींची काकृत कर
तांकां आनी तुजे इश्टागतीन मेल्ल्या समेस्तांक तुजे पुरजळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आम समेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. ओमकार मरे देवाचे माये सांगाती भगवंत जुजे सपती भगवंत धमदूता सांत आंतोनी आनी सर्व काळी तुका मानवल्या आनी ते सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखान आमकां वांथो दी. तांचे सांगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेसू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू थंय पवित्रात्म्याच्या एकपणान सर पदवेदार बापा सर्वंदरणी वैभव तुका ससनाच्या ससना. मोंतीफेस्ताच्या तयारी करनासतना आणि आज कुमसारचो दीस आमी चलयत आसतना आमकां दुखयल्या खातीर आणि आमकां बेसाऱ्या दिल्ल्या खातीर आमी तांच्या खातीर सुम्यान शिकयले प्रार्थना म्हणून प्रार्थना करया. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशी आमची पथकां बोगस आणि आमकां ताळ्ळेन पडो दी नाका पूण वायटांतले आमकां निवार. सरेस्परा सर वायटांतली आमकां निवार. दये करून ह्या जिवितांत सवस्त काय आमकां दी. सर्गींचे भाग आनी आमच्या सडबंदारा जेजू क्रिस्ताचे येणे बरवशान अतिरिक्तेल्या आमकां उदार काकुळटीन सर पातकांतले सुटय आनी सर आकातांतली दयेन वाटाय. सुम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूता म्हळें तुमकां शांती दवरता. म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण जे पवित्र सभेच्या भावार्थाचे दिश्टी घाल. आमच्या खुशे परमे शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुमची येता रसवर चलयताय ससनाच्या ससनांक. सुम्याची शांती सदांकाल तुमचे सोबे आसो. तुमचे सोबे आसो. माया मग सगुरतान एकामेका शांती दियात. देवाची शेळी संसाराचे पाप काढलेले आमची काकूळ. देवाची शेळी संसाराचे पाप काढलेले आमची काकूळ. देवाची शेळी संसाराचे पाप काढलेले आमकां शांती दे. आमकां शांती दे. ही देवाची शेळी संसाराचे पाप काडटा. ती शेळयेच्या जेवणाक पयल्यान ती सुभागी. सुम्या तुवें म्हज्या भितर येवचें म्हाका फावो ना म्हज्या उतरानच म्हाका भलायकी मेळटली. D20. Gesù màu chết, đạo Gesù màu chết,
तू संगी आसताना नाका म्हाका ये जेसू मोजेतय डाव जेसू मोजेतय तू संगी आसताना नाका म्हाका संसारांत हांव समाधान आशिल्लो सोदून हांव सोगलो हांव ताणेलो हांव दुखेलो मोता तुज्या हातांत दोशी जालो हांव ताणेलो हांव दुखेलो मोता तुज्या हातांत दोशी जालो जेसू मोजेतय डाव जेसू मोजेतय तू संगी आसताना नाका म्हाका ये जेसू मोजेतय डाव जेसू मोजेतय तू संगी आसताना नाका म्हाका मोसो जेसू पयस पावलो बापाकडो तुका विसरून गेलो तुझे कृपे तुझे दये तुझे तर सोनिया पारखी पडतलो तुझे कृपे तुझे दये तुझे तर सोनिया पारखी पडतलो जेसू मोजेतय तू संगी आसताना नाका म्हाका प्रार्थुया. सरेस्पर आमच्या मगाळ बापा मंतिमेस उडास करून सर्गींच्या जिवी दितल्या जेवणांत आमी वांटो घेतला त्या संवकारमेच्या सगळ्या तुझ्या भक्ता सांगाता ससनाच्या जेवणांत वांटो घेवंक आमकां पावय म्हूण कालतेपणी मागता तुझ्या पुता जेसूचे नवी सरेस्पर तुमचे सव्वे आसो सर पदवेदार देव बाप पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आपल्या आशिर्वादां घालूं वचून येयात क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडटा फुलां वांटची आसात गी भायर उडोवंक फुलां भितर उपकार केल्ल्यांक अर्गां दिवची आनी हेरांच्या बरेपणाते संतोष भोगचे बऱ्या मनाच्या मनशेचे लक्षण देवान आमकां केल्ल्या उपकार